स्वागत करत हूँ आप मन के मोर नया चैनल निवी सीजी ब्लॉग्स में। और मोर चैनल के अगर मोर ब्लॉग अच्छा लगत होही संगवारी हो, तो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब तो अवश्य कर ही देना। और तीजा के दूसरा दिन ही हमन कहीं जात हन, कहाँ जात हन, आप मन ला थोड़ी देर में बताहूँ। मोर बेटा भी रेडी हो गए हे, मोर बेबी भी रेडी हो गए हे, मस्त तैयार हो गए हन, है ना। तो जाके बताहूँ संगवारी हो आप मन ला कि हमन कहाँ जात हन, घूमे जात हन तीजा के दूसरा दिन। तो संगवारी हो, हमन तीजा के दूसरा दिन हमन कहाँ जात हन, तेला बताहा मैं हर। और तीजा के दिन ही मैं तो कहूँ नहीं जा पाए रहे हूँ, तो आज मैं हर कहीं स्पेशल जगह जात हूँ, आप मन ला भी मिलाहूँ। और मोर बेटा भी तैयार हो चुके हे और मोर बेटी भी तैयार हो चुके हे, ओकर पापा भी तैयार हो चुके हे। अब हमन निकलत हन संगवारी हो। देखा संगवारी हो, मोर बेटा से मिलो, मोर बेटा एकदम तैयार हे। हाय हाय बोल दो बेटा, ऐसे इधर देख के बोलो। आप सभी को जय जोहार बोलो तो। नहीं बोलोगी? किसी करो। मेरा पुच्ची जान है जी, मैं तो पुच्ची जान से बहुत प्यार करती हूँ। ये देखा संगवारी हो, हमन कहीं जात हन तीजा के दूसरा दिन। अरे दादी के घर। दादी के घर जा रहे हैं हम लोग। अरे वाह, गाड़ी में बैठे हैं संगवारी हो। दे मोर पति देव फल लेहे ल गिसे, फल वल लेके फिर जाबो। संगवारी हो, मोर पति देव हर फल लेहे ल गिसे। अउ ए हर हे मुंगेली के नजारा। आज मार्केट बहुत शांत हे, काबर के कल तीजा उपास रहिन हे सब झन, तो आज कोई कहीं नहीं जात हे। बाकी गणपति पूजा हे आज, गणपति जी भी आत हे आज। कौन? गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ। जय जोहार संगवारी हो। ये देखो संगवारी हो, मोर बेटा एकदम तैयार, गाड़ी में बैठ गए हे। कब जाबो मम्मी दादी के घर, जल्दी पहुँचो, ऐसे करके कहत हे। देखा संगवारी हो, मोर छोटे बेबी आराम से सोए हे, मस्त एकदम। एसी चलत हे आराम से। देखत हा संगवारी हो, मोर बेटा के ओकर छोटे बहनी संग प्यार ला। ये देखो। देखो संगवारी हो, पैरा पुटू एकर आज सब्जी बनाहा, चावल दाल सब चीज बन चुके हे, बस सब्जी बस बनाए के देरी हे। आज मोर लइका हर ना थोड़ा ज़्यादा परेशान करिस हे, तेकर नाम से थोड़ा लेट हो गए हूँ सब्जी बनाए ला। और सब्जी जल्दी जल्दी बनात हूँ, ओकर पापा भी आ जाही और आज रायपुर जाना है। फिर आप मन से बताहा संगवारी हो सब्जी कैसे बनाए जाथे, हमर छत्तीसगढ़ के विशेष सब्जी पैरा पुटू के, है ना। देखो संगवारी हो, मोर पुटू हर मस्त धोआ गे। एला का हे ना, दो तीन पानी अच्छा से रगड़ के धोए ला लगथे, काबर कि पैरा में फूटे रथे, और पैरा में फूटथे त नीचे तरफ ना पूरा पैरा चिपक जाए रथे संगवारी हो। तेकर सेती ना तीन चार पानी अच्छा से धो लेवा, तब एहर मस्त साफ हो जाथे। कट चुके हे, मिर्ची भी कट चुके हे और आलू भी कट चुके हे। टमाटर ला थोड़ी देर से डालहा, तेकर बर थोड़ा देर से काटहा। और ये दे मोर कढ़ाई भी चघ चुके हे संगवारी हो, तेल डालत हव। संगवारी हो, मैं हर मिर्ची ला तलहा, ओकर बाद में सब्जी बनाहा संगवारी। मोर पति देव ला भूंजे वाला मिर्ची बहुत पसंद हे। तो ये देखा, हाँ संगवारी हो, मेरी मिर्ची तला गिस हे मस्त, एकदम मस्त से तला गिस हे। अब एला मैं निकाल देत हूँ। में डलही सरसों और जीरा के छौंक लगही। सरसों और जीरा भी डल चुके हे संगवारी हो। फिर एमे डालहा मैं हर लहसुन। लहसुन डाल, मस्त लाल हो जाही, ओकर बाद में मिर्ची डालहा संगवारी हो। ये देखो संगवारी हो, मिर्ची कैसे फूटत मस्त छनाछन। मिर्ची डाल के संगवारी, ओकर बाद प्याज डालहा। प्याज ह हल्का सा भुंजा जाही संगवारी हो, ओमे साथ ही साथ आलू डाल दन, त आलू अउ प्याज दोनों एक साथ पक जाही। हल्का का हे ना संगवारी हो, प्याज हर पक चुके हे, तो मैं एमे डाल देत हूँ आलू। आलू के साथ ही साथ नमक भी डाल दो संगवारी हो, तो एमे नमक भी पक जाही अच्छे से, आलू में नमक भी लग जाही। और हल्दी भी डाल देत हूँ संगवारी हो। ताऊ आएंगे बेटा, थोड़ी देर में। ताऊ ढक के पकाना हे संगवारी हो, आलू के पकत ले। ठीक हे, देखा मोर मशरूम भी कटत हे, पैरा पुटू हर ये कट जाही, ओकर बाद में एमे डाल के मस्त पका लेना हे, टमाटर वमाटर डाल के। बताहा संगवारी हो लाइन से। तो आप मन देख सकत हव कि मोर टमाटर भी कट चुके हे और ना मशरूम भी कट चुके हे, आलू हर भी पक चुके हे संगवारी हो। एकर बाद एमे का करना हे, टमाटर डाल के पकाना हे संगवारी हो मस्त। का हे ना, मशरूम ला पकाए में ज़्यादा टाइम नहीं लगे संगवारी हो, वो पानी वाला चीज़ हे, तुरंत तुरंत पक जाथे। तो टमाटर वमाटर एक साथ पका के फिर एमे सब मसाला मिर्ची डाल देना हे, पक जाही तेकर बाद मस्त ढक दो, ये पकिस तेकर बाद में मशरूम डालना हे। बीच बीच में ऐसे चला लेना हे संगवारी हो एला, टमाटर डाले हुए हे तो एक आराम से पक जाही, ओकर बाद में फिर मशरूम ला डालना हे। संगवारी हो, थोड़ा सा टमाटर हर गले बर बचे हवे, टमाटर हर गल जाही, फिर मसाला डालना हे। टमाटर हर अच्छे से गल चुके हे संगवारी हो। एकर बाद एमे मशरूम ला डालना हे। एला पक जाही, तेकर बाद एला ढक के पकाना हे। लास्ट में मसाला डालना हे संगवारी हो। संगवारी हो, थोड़ा सा अउ पके में बचे हे, अभी एमे मसाला डालहा। ये देखा संगवारी हो, एमे डालहा मैं हर मिर्ची पाउडर, थोड़ी सी नमक, कम हे त, थोड़ा सा मसाला, गरम मसाला, थोड़ा सा धनिया पाउडर। अब एला ढक के पका देना हे मसाला के संग में। एकदम मस्त मसाला भी भींग जाही, थोड़ा पानी ला अउ सूखा कर दहा, फिर मस्त बनही संगवारी हो। देखिए आप मन लास्ट में फाइनल। एला ढक देना हे। संगवारी हो, मोर पुटू के सब्जी बहुत टेस्टी बने रहिस हे, खतम हो चुके हे, थोड़ा सा बस बचिस हे मोर पुरता। तेला आप मन ला दिखात हों, एकर ताऊ जी आए रहिस हे खाना खाए ला, खाना खा के गिस हे। अब एदे मैं अपन बर खाना खाना निकालत हों संगवारी हो।